शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वमन युद्लिल फलन तजिद लहू वलिय्यम मुर्शिदा। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम। व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। या रसूल अल्लाह तेरे कदमों में दम निकल जाए मेरा, दम निकलने से दीदार हो जाए तेरा। ये गुल का अर्ज है ये करम हो जाए तेरा। अफजल है कुल जहां से घराना हुसैन का। शेर वणे तो सुभान अल्लाह। अरे नबियों का ताजदार है नाना हुसैन का। बस एक पल की थी हुकूमत यजीद पलीद की, सदियां हुसैन की हर जमाना हुसैन का। बोले हुसैन मौला तेरी रजा के खातिर, एक एक करके मैंने हीरे लुटा दिए हैं। मीरा शाह मदद कर अजियो किए वेरा लिल्लाह भर पादिए दे पेर औलाद अली शेर कर कामार मुरीदन जी। मीरा शाह मदद थी अजीदा सुनी दादी। आहे अब्दुल लतीफ जो हसनी हसनी पीर तो हादी ओ बादशाह बगदादी कर का मार मुरीदन जी। अगर इतने ही तो भेटाई अगते शेर चवे मीरा अली जी औलाद के जय भायो घट पाड़ू ते पलीतन जो परवर दिगार तू पट के आम के माण्हू पाड़ू थोड़ी पटियूं अथसि भेटाई पटियूं अथसि जेको दस्तगीर जो मुनकिर अल्लाह जे वलियन उन जी पाड़ पटे छड़ी आहे। रब जी दरबार में इलाहूं करे अल्लाह वारनि जी दुआ क़बूल थींदी आहे न।
बेटा जी दुआ बुध अली जी औलाद के जे भायो खत पाड़ो ते पलीतन जो परवरदिगार तो पट अल्लाह वाला जी दुआ कबूल थी दिया ना पाड़ो ते पलीतन जो परवरदिगार तो पट खफो ऐ खफत लांदन कीन लतीफ जवे हे शेर समझ में अचे तो दस्तगीर जो नारो मुर्शिद का गम तो मेरे सीने में है बड़ी खुशकिस्मती है हमारा मुर्शिद मदीने में है इश्क़े मुस्तफा का समंदर था मुर्शिद के सीने में दादा तो सुभान अल्लाह इश्क़े मुस्तफा का समंदर था मुर्शिद के सीने में गुल तब तो रखा नाना ने अपने बच्चे को मदीने में वाह क्या बात मदीने की जो महबूब जे दर्जो खाईंदो आहे हिन लफ्ज़नि ते उहो सुभान अल्लाह चवंदो वाह क्या बात मदीने की सारी दुनिया खांदी है खैरात मदीने दी हर कंहिंजी दिल चवंदी आहे रब उहो ॾियाड़ो करे जो अखियुनि जे आॾो गुंबज़े खज़रा हुजे पोइ जंहिंजी दिल जी तमन्ना हूंदी आहे मोहब्बत जेको मदीने जी रखंदो आहे उन जो पाण ई मदीने जी हाज़िरी जो सबबु बणिबो आहे ॾाढा त चओ छो जो आशिक़नि जो त इलाज ई मदीनो आहे आशिक़नि जो इलाज ई ओ ला इलाज जंहिंखे दुनिया में इलाज न मिले उन जो इलाज मदीनो आहे आॾा सुभान अल्लाह जो त मूं अर्ज़ कयां तॾहिं आशिक़ तव्हां कई आहे छो त हर हर हकीम ॾे मूंखे खणो चाक थींदुसि मदीनो घुमाए अचो मौला जो कोई इश्क़ वारी सुभान अल्लाह करे उनखे मदीने जो दीदार छो त हर हर हकीम ॾे मूंखे खणो चाक थींदुसि मदीनो घुमाए अचो असां इहो मंज़र पंहिंजे मुर्शिद में ॾिठोसीं यार पाकिस्तान में ॿ ॼणा टेक ॾेई करे उथारींदा विहारींदा जॾहिं मुंहिंजो रहबर कामिल जॾहिं मदीने जे गलियुनि में पहुचंदो हो मदीने जे हवाउनि में त जीअं को नौजवान बणिजी वञे ॾाढा सुभान अल्लाह न चयो छो त हर हर हकीम मदीनो घुमाए अचो मुंहिंजे दर्दन जी दवा खाना
दुस कंदो रब धणी जे कहे न साल मानो मदीने दे वञण मुझा मौला इन लफ्ज़ जो इश्क उबरे महबूब जे मदीने जे हाज़िरी जो राड़ करे सुभान अल्लाह तवे उन के जल्दी मदीने जो दीदार नसीब फरमा जाए लफ्ज़ ॿुधी करे जे के न साल मानो मदीने दे वञण तन सामूं जो भी नालो लिखाए अचा तन सामूं जो भी नालो लिखाए अचो ॾाढा रड़ करे जो सुभान अल्लाह भले ते मदीने जो ॿियो बि शेर अची वियो आहे यादि सुभान अल्लाह जो भले ॿुधाए मदीने जो ज़िक्र हलियो आहे त भले सुभान अल्लाह जो माना ड्रव थियन ई न पिया कुर्बान ॾाढा वड़ करे सुन ड्रव थियन ई न पिया रोज़े जे दीदार सां हे ॻाल्हि सची हुजे त पोइ सुभान अल्लाह चइजो गम लहंदा पिया वञनि पीरीअ जे प्यार सां पीरीअ जे प्यार सां ड्रव थियनि ई न पिया जेके मदीने वया हूंदा उन्हनि खे ख़बर हूंदी मुंहिंजा मौला पर जेको ॿुधी जे मदीनो न ॾिठो आहे जे न खण जे सदिके उनखे बि मदीने जो दीदार ड्रव थियनि ई न पिया रोज़े जे दीदार सां गम लहंदा पिया वञनि पीरीअ जे प्यार सां जे ॾांड सां पियो मूंखे नज़र पियो नूर अचे जे ॾांड सां पियो मूंखे नज़र पियो नूर अचे शान वड़ाई तो पोइ सुभान अल्लाह जा भरियल हर खिली हुई भरियल हर खिली हुई खुशबूअ जे हो बकार सां गम लहंदा पिया वञनि पीरीअ जे प्यार सां ड्रव थियनि ई न पिया रोज़े जे दीदार सां गम लहंदा पिया वञनि चो पीरीअ जे प्यार सां राड़ करे चो पीरीअ जे प्यार हथ मथे खणी चो पीरीअ जे प्यार सां करम थींदो इंशाअल्लाह ड्रव थियनि ई न पिया रोज़े जे दीदार सां गम लहंदा पिया वञनि पीरीअ जे प्यार सां हे लफ़्ज़ वणनी अदा महबूब सरकार फरमाए था मंज़ार कबरी वजबत लहू शफाती जे मां पीरीअ जे रोज़े जो दीदार कयो मां महबूब जे मथां वाजिब आहे त गॾु जन्नत में वठी वञे हाणे मुंहिंजा मौला हे क़बूलियत जूं घणियूं जेको हे लफ़्ज़ ॿुधी करे पंहिंजे महबूब सां एतिरो अक़ीदो जंहिंजो हुजे ओतिरी रड़ करे दस्तगीर जो नारो ॿुधाए उन जे मथां जल्दी करम कजां रोज़े जो दीदार हे लफ़्ज़ ॿुधी करे हिक दीदार सां माफ़ी उम्र जी मिले हथ मथे करे राड़ करे दस्तगीर जो नारो
हो जब वो सुभान अल्लाह ते जा सब करम थई दिल जे एतबार सा चौगमला दा प्यावन पीरिय जे प्यार सा सब जो पीरिय जे ड्रवचन इन प्यार रोजे जे दीदार सा गमल दा प्यावन पीरिय जे प्यार सा आशिकन जो मुंह दिठो ओ नजारो आशिकन जो मुंह दिठो नजारो अजीब सही अंगल प्या कर सुने नंगी नंगदार सा मुझा मौला जेको रड़ करे सुभान अल्लाह तवे ये भी उनके भी अंगल महबूब जे दर ते नसीब फरमा दे कमल दा प्यावन पीरिय जे प्यार सा दादा रड़ कर जो सुभान अल्लाह बिरादरान इस्लाम प्यारा दोस्तों हमारा सभी सजन के अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू फकीर इजाज़ अली कादरी से जो वॾी महिरबानियूं उन जे भाइरनि जो दस्तगीर जे गुलामन जो जरवार शहर वारन जो वॾी महिरबानियूं जॾहिं अज़ीम मुझे प्रिय जे बच्चन जी याद वाली महफिल करे दस्तगीर जी यारी जी महफिल करे क़ुरान महबूब जे आशिकन जो दीदार करायो बेटा तई हेड़ी महफिलूं करें थीनियो नसीब भी वरी भाग वारन जो थीनियो जरवार वारो अवा के मुबारक जो हेड़ियों अजीम महफिलूं दस्तगीर जे यारी जो अवा जे शहर में नसीब तवा के थे इन मर्द मुजाहिदन के लख करोड़ जसा जो हेड़े दजाली दौर में दुनियावी बिया कम कार छड़े करे मुझे दिल पर नबी जे दर जी टूटी था मुझे दस्तगीर जे दर जी टूटी था अवा जो भी हक का तन सा गद्दी करे बा बेली थी करे मुझे दिल पर नबी जे दीन जी गुलामी तवा कठे जा रहा छो जो जे कने दो असा न दीदा दे त वरी बेटे के नसीब थी कमी दा है को न दस्तगीर जे दर ते कमी आ जा जे कने हिकड़े ड्यूटी न दिनी त वरी बेओड़ो दस्तगीर पांजो मुजाहिद पैदा कंदो जो दादा तो सुभान अल्लाह जो सुनियो तो आसा के मुबारक जो मुर्शिदन वाला दादा तो सुभान अल्लाह व मन युदलिल फलन तजिद लहू वलिय मुर्शिदा रब तो फरमाए मां जेके गुमराह कंदो आया उनके कामिल मुर्शिद न दींदो आया जेके हक सच्चा वाली राह ॾिया उनके कामिल मुर्शिद जी दामन ॾेई छॾींदो आया भाई माण्हू भटकंदो छो आहे कॾहिं कॾहिं कंहिंजे पोयां कॾहिं कंहिंजे पोयां इहो इन जे करे जो बेपीरो आहे ॾाढा त चओ न अञा वॾे आवाज़ सां सोचींदो वठंदो यार हे भी सुठा न अलाए हो सुठा न अलाए केरु सुठा न अलाए कीअं शैतान अहिड़ो हवा में घुमाए प्राण ठगे खे ढक में हड़ो में इं शैतान फेरा अहिड़ो हणंदो जिंदगी भर ईमान चट थी वेंदो पर यार जंहिंजे हथ में कामिल मुर्शिद जी दामन हूंदी उन जे ईमान ते केतिरा भी तूफानी हमला थींदा पर उनखे कामिल मुर्शिद जी दामन उनखे बचाए छॾींदा लाॾा त जाओ जेके कामिल मुर्शिद रब तो फरमाए वा जेके हक सच वाली राह जेके कामिल मुर्शिद ॾिया यानी कामिल मुर्शिद जेके रब दे त उनके हिदायत जो रास्तो मिले जेके रब हिदायत जो रास्तो न दे उनके कामिल
मुर्शिद न दे सुनियो तो असा भागन वारा जो कलंदर जी दामन भी सुनन के नसीबा अला कलंदर के जो आ सुनन जो आ चौके जो आ अला दूसरी कंपनी वारा त चवंदा तो बनोत बिला मलारुन ते वजो ही ना उनन जो थीदो कलंदर डाडे डाडे तो जाओ अजा वदे आवासा एकड़ा वरी ठग वरी मलारुन ते वजी सुनन के देखारंदा से असा भी दुआ दिला वया पर वजा त वरी पुठी दे दुआ था कोरा चंद्रा डाडे तो जाओ अला मज़ारुन जा इनकारी कलंदर उनन जो थीदो थोरो गलायो ठीक आ आई वरी आप ठीक आ सही कलंदर शहबाज जो नालो छाए मोहम्मद उस्मान मरवंदी अरे सुभान अल्लाह न जे न थकेला सुभान अल्लाह दे किए तक उस्मान मरवंद है उस्मान के तीसरी कंपनी वाला मनीदा नान कलंदर तो उनन जो भी न तो थी सके सुनी तो के मुबारक का जो कलंदर जड़ो जवाब भी सुनन जो भिटाई भी सुनन जो सच्चा सरमस्त भी सुनन जो मेर अली सरकार भी सुनन जो दुनिया में जेके वली सब सुनन में तो के मुबारक का जो देसो वारो जवाब भी तो ये लफ्ज़ बड़ा नहीं तो इश्क जो इज़हार मैयत मथे करे सब पीरन ते कुर्बान पर कुर्बान पीरन जे पीर दिल पर दस्तगीर के तरफ कुर्बान हाथ मथे करे सीने जो जोर लगा भेज दस्तगीर हां दादा तो जाओ कुर्बान पीरन जे पीर दिल पर दस्तगीर जे मकाम ता जे कने हसनी दामन पकड़ी थई हुसैनी दामन खपाई हसनी दामन हुसैनी दामन तो दस्तगीर जी दामन वठ छो जो मुझे दिल पर दस्तगीर जे दामन में हसनी दामन बिया हुसैनी दामन बिया दस्तगीर जे दामन के वठने तो छो जो नानो डाडो हसन हुसैन दस्तगीर जी दामन वठने नानो डाडो पाने रादी करे अल्लाह अल्लाह करने से अल्लाह न मिले अरे अल्लाह वाले हैं जो अल्लाह से मिला देते इश्क वाली रड़ करे सुभान अल्लाह ओ दिल पर दस्तगीर जा दीवानो बिन के पीर मिलिया उन जे किस्मत ता कुर्बान जे तकदीर में पीरन जो पीर दिल पर दस्तगीर आयो कुर्बान जो पीरन जो पीर तो फरमाए मां पीरन जो पीर जन्नत में तेज ते दाखिल न थी हिकड़ो मुरीद भी जन्नत का बाहर होंदो मां जन्नत में दाखिल न थी मुसब्बिन मुरीदन जे सबिन मुरीदन के मां दस्तगीर जन्नत में दाखिल करे पो मां पीरन जो पीर दिल पर दस्तगीर जन्नत में दाखिल एड़ो पीर दुनिया में को दिखारो तो सही कुर्बान पीरन जे पीर दिल पर दस्तगीर जे मकाम ता छो जो मुजो वो पीरन जो पीरा मिंबर ते वेठो आ पीरन जो पीर तो फरमाए मुखे रब्बी हुक्म थियो आ ओ मुजा प्यारा बाना अब्दुल कादिर जीलानी मुरीद छो न तो करे मुरीद छो न तो करे मां अर्ज कयो मौला वाह अंगल पीरन जो पीर करे अंगल मुझो रब पियो मने अल्लाह अकबर प्यारा दोस्त पीरन जो पीर दिल पर दस्तगीर तो फरमाए मुके हुक्म जो रब्बी ओ प्यारा बाना अब्दुल कादिर जीलानी मुरीद छो न छो करे मो अर्ज कयो मौला मां ई मुरीद कोन कंदल मुझो रब तो पुछे बाकी
कीअं मुरीद कंदे आ मुझे पीरन जे पीर जो रब करीम सा कलाम हली रहो आ कुर्बान वञा पीरन जे पीर दिलबर दस्तगीर जे मकाम ता वेठो बगदाद में आ कलाम पांजे रब सा करे रहो थक दी पिया त पो बस जेको भले थक जी पिया उहो सुभान अल्लाह तवे बुख तो कोन लगी थव नंगर कयो थव हां ये जेके नथा ॻाल्हायो में कोन कयो कुंड पासे में ॾिसो हलंदो हूंदो खाई जो न ॾाढा दरड़ करे भेज दस्तगीर जो नालो अञा इश्क वारी दाह करे जो भेज दस्तगीर मूं अर्ज़ कंदो आहियां त हिकिड़ो ईरानी आयो पाकिस्तान में ईरान जी कहिड़ी ज़बान आहे फारसी केड़ी नथो आरसी तो ॻाल्हायो त सही फारसी ज़बान वो जो पाकिस्तान में आयो पहिरियों पकोड़न वाले दुकान ते नज़र पिया ॾिसी करे पंहिंजे फारसी में तो पुछा करे ई चीज़ अरे जारे पकोड़न वाले के केड़ी खबर ई चीज़ चायो वो तो जे भला करे को अचे मुखो पकोड़ा हो जे जो ई चीज़ तो मन है छाए उन जो ई चीज़ तो उन पकोड़न वाले जो पकोड़ा तली और तू चिमे गोई तू छा चयो और जो तू चिमे गोई दुकान वर जो तेल में डुबोई तेल में जे बाज गो छातो ते वरी त जो बाज गो तो सुन लो आने के दो लेना है लो वरना गो अजे के नथा गाला को मां गो की चवा समझी वजो पाणे हथ मथे खणी भेज दस्तगीर जो अजा राड़ करे भेज दस्तगीर जो नारो पीरन जे पीर दस्तगीर जो शान को मजाक थोरैया अल्लाह अल्लाह करने से अल्लाह न मिले अल्लाह अल्लाह जो पीरन जो पीर तो फरमाए रब्बी हुक्म जो प्यारा बना मुरीद छो न छो करे ओ मौला मा मुरीद इन न कंद की मुरीद कने ओ मुजा मौला वाह पीरन जा पीर तुझे मकाम ता कुर्बान वजा पीरन जो पीर अर्ज करे मौला मो अब्दुल कादिर जीलानी सा अज वायदो कर हिकड़ो मुरीद भी लफ्ज वणनी त दस्तगीर जी मोहब्बत दस्तगीर जो गुलाम रड़ करे दस्तगीर जो नारो बुधा जा